मुराद अली जान में कढाइंदो मुखा लिखी वठो कणक में अना घणा महीना पिया आहिनि अॼ जा पंज महीना कणक में अञा पंज महीना लहण में पिया आहिनि पोखी कान्हे का हाणे खां वठी कणक जो अघु ॿुधाए छॾे 4000 रुपया मण अरे जेको फसल लथो न आहे हुन जो रेट छा लाइ थो ॿुधायो गरीब मरण हींअर तूं कमंद जो अघु ॿुधाए न बोल मिले मूंखे किथे ऐं जेका बोड आई न बोड इहा इहा मलाइक इहा असांजे लक्षणनि जी बोड हुई हा राणीपुर में क़ुर शरीफ़ लाथऊं मस्जिद जे छित तां लाथऊं कीअं ख़बर थी क़ुर शरीफ़ रखी धड़ो करे मथां चढ़ी छित जो पखो अञा तव्हां था चओ त रब असांजा वण छो ॿोड़िया तव्हां ख़ुदा जे कलाम सां कहिड़ो अशर कयो ठटे जे इलाइक़े में नौजवान छोकिरी गुज़ारे वई उनखे हिकिड़े छोरे कब्र मां कढी लाश सां सिना थी असां छॾियो ख़ुदा जो कसम आहे असांजा लचण अहिड़ा जो असां ते पथरनि जो मींहुं वसे हा असांजा लचण अहिड़ा पर हे बि हुनजो शुक्र नव महीना जे माउ पेट में खयो छोकिरीअ खे 3 साल हथनि ते कयईं 5 साल चीच खां वठी हलणु सेखारियईं उहा छोकिरी कोरट में बि जज जे साम्हूं चए थी त मूंखे अमड़ मां ख़तरो आहे तव्हां मूंखे ॿुधायो त अञा छो न अज़ाब अचनि हज़ूर फरमा जॾहिं माउ रोअंदी आहे न अलाह जो अर्श लुॾी वेंदो असांजे लचणनि असांखे ॿोड़ियो आहे जे असांजा लचण सही हुजनि हा न भले नूह अलैहिस्सलाम वरी ॿोड अचे हा हाय हाय अलाह ज़मीन खे जंहिं पाणीअ खे चुए वञे यानी नूह अलैहिस्सलाम जी ॿोड आई न रब ज़मीन खे चयो वकील या अर्ज़ु बलाई मां ऐं पाणी ऐं ज़मीन इहो सभु पाणी चूहे छॾ झटा विया छा काॾे वियो उहो पाणी ज़मीन चूहे भई ऐं पोइ पाणी नंढड़ो थो रहियो जेको वरक्षा में बीठो न जूदी जबल सां पियो टकराए पर अहिड़े पाणी में बि रब कंहिंखे बचायो हिकिड़ी कुराड़ी आई प्याले में खीर जा ॿ टे ढुक नूअं नबी छा थो करे ॿेड़ी थो ठाहियां पोइ ॾींदी वॾी मां ॾे औलाद कोन्हे ॿोड अचे त मूंखे ॿुधाइजां हे खीर जा ॿ टे ढुक ख़ैरात में अलाह जे नाले मूंखां वठे ख़ैरात कबूल ॿोड आई रजब में जान छुटी महिरम ॿोड आई वई हली साॻी कुराड़ी खीर जा ॿ टे ढुक खयूं अचे पई नूह अलैहि सलाम जो ॾिठो अरे हिन खे त मूं कोन ॿुधायो चए नूह न बि ॿोड अचे त मूंखे ॿुधाइजांइ चए उहा त आई वई हली चए मूंखे कोन ॿुधाई चए मूंखे तोखे ॿुधाइणु विसरी वियो पर जंहिं अलाह जे नाले खीर जा ॿ टे ढुकड़ा ॾेई वेंदी आहे न हुन रब सॼी दुनिया ॿोड में बर्बाद कई पर तूं वरी झूपड़ी बचाई छो त तूं ख़ैरियात अलाह जे नाले ॾींदी आहे नथा चओ सुभान अल्लाह मज़ो ई नथा चओ बसि हाणे सभु दर बंदि अथव हिकिड़ो दर खुलियल आहे हिकु एमरजेंसी में उहो दर खड़कायो हो वेगन में बि ॿ दर हूंदा आहिनि कार में बि 4 दर हूंदा आहिनि कोच में बि 2 दर हूंदा आहिनि जहाज़ में बि एमरजेंसी दर हूंदो आहे वॾा माण्हू घर में बि एमरजेंसी दर रखाईंदा आहिनि त पुलिस अॻियां अचे त मां पोयां हलियो वञा हिकिड़ो एमरजेंसी दर अथव उहो अलाह जो दर बीबी ज़िले खां 7 दर बंदि कया यूसुफ अलैहि सलाम खे जे काॾे भॼंदे सभु दर बंदि यूसुफ अलैहि सलाम जो हिकिड़ो दर आहे जेको क़यामत ते खुलियल आहे कंहिंखां बंदि थींदो ई कोन्हे सुभान अल्लाह जो क़ुरान पढ़ा अञा क़ुरान जा रेट त वरी साईं यासीन ॾींदो ॾाढियां थो चओ सुभान मज़ो ई नथा चओ ॾाढियो छाजे काल रब सिजन सिजन चे मौला मौला सभु दर बंदि कया अथई
رب جو یوسف بھجن تو جو کما ستنی درن کے توڑے پار پر ما رب ذل جلال اچھا یونس علیہ السلام مچھے جو پیٹ میں سب ترپن پانی بچے جو پیٹ سب ترپن ایمرجنسی در کھڑکائیں چھاچیں چھاپڑیں آنے پڑو سبے گڑو لا الہ سجے مجمع مابادا چھے لا الہ الا انت سبحانک اے یا تبا آیات کریمہ شاپر چاکر میں نے جو ورد تینو تھی سائن شعیب عباسی شاپر درگاہ جا دادی نشیر سائن مولانا عبدالجبار عباسی بھائی ابو بکر عباسی آئے آیات کریمہ جا ورد کرائیں گا کدے خان پر کدے نواب چاہ کدے شاپر کدے سنگل تمنا اللہ جو عذاب ہے امت تھا ڈرن ابا تاہاں بھی ادھر کھڑکائیں لو ڈالا جو نہ تھا کھڑکائیں لو تو گوڑا جہاں پر لا الہ الا انت سبحانک انی کنت من الظالمین لا الہ الا چھو بلا لجی تھی تھی چاہتا ہاں پوڑا کرکیٹ کھی جانتا لجی کان تھی تھی اساں کے قرآن جی دعا پڑھن دے لجی تھی تھی داجان تو پڑھو لا الہ الا انت سبحانک انی کنت من الظالمین لا الہ الا انت سبحانک انی کنت من الظالمین عرب بچو سوانا یونسا تو مچھلے کے پیٹ ماں سجو ماں رب عرشت سنی دعا کو دیا ہے ان سرکار کے منتوں بیا کو نا ورک شاپ تے جلوس ہا پانی کڈایو ڈی سی پانی کڈائے دے نہ کڈائیندا یہ پانی ان سرکار کے سڈ کر اللہ تو جے مکھے منت گیو نا ورک شاپ بارو زمین کے حکم کیا سجو پانی چوہے سبحان اللہ ہائے ہائے رب چو فست جبنا لا لا ونجینا من الغم او سونا یونس تنجی دعا عرش دے پہنچی ویا ماں مچھے دے پیٹ ماں کڑی تو کہ سبنی دکھن ماں نجات دے تھی بیوز نے چل سے جو پیغام یہ تھا تا دنیا جے غلامی ماں نکلو عزت آئے محمد جے غلامی میں خدا جو قسم محمد جے غلامی چاہے